बड़का दाई, बड़का दाई, तोला 1000 मिलही तेमे के मोला 200-400 देबे ना वो। तोला काबर देहूं गिरहा, मोर मंजन के करजा कते कन होगे, ओला पटाहूं नहीं का? ते मोर बड़का दाई हरस, ते मोला देबे के। तोर डौकी ल नी मांगस, उहू ला त मिलही एक एक हजार, तुंहर पैसा ल कहाँ करहूं? ओ पूरा पैसा ल धर के ब्यूटी पार्लर जाहूं किथे वो। त हमू नी जाबो रे ब्यूटी पार्लर। जा। सब्सक्राइब करो पहले। हाँ, जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना, ठीक है? सारा एक एक हजार मिलही कि लेके पूरा बेइज्जती करा दे। मैं का बेइज्जती करा हूँ सारा? कोतवाल बाबा किहिस तेला मैं केहों तुमन ला। ओ हत माई लोगन मन ला मिलही किहिस रे सारा, हमन ला मिलही किहिस रे? ओला पूछो, हमी मन ला मिलही किहिस बे, तेकर सेती अब तक गिरे तो मेर पहुँचे हूँ। मोला लगथे कोतवाल उल्लू बना दिस तइसे लगथे बे। नहीं बना बेटा, वो खुद वइसन आदत के नहीं है। हाँ, वो तो एकदम दूध के धोए रे। सारा जब मैं बतात हूँ, मोला नहीं पतियात हस, कोतवाल के पतिया ले। तोर बात में एक आध बेर विश्वास नहीं हो रे साले लबरचट्टा, एलेक के बेइज्जती करा देत नहीं। कहीं नहीं होबे, ओतना पन चलथे। अब वो कोई नया बात हरे बे, वो तो रोज बेइज्जती होत रहिथे। हाँ बे, हमर इज्जत कहाँ है, तेन में इज्जत किथते हवे। हाँ, थोड़ बहुत इज्जत करथे भैया, आथे जाथे त राम राम, राम राम किथे मोला। वाह, ते कहाँ लगे भैया, गौंटिया आदमी तो राम राम किहिस के भैया, हमर असन मन ला खुंदत खुंदत भले रेंग दिही। हाँ रे सारा, मैं गौंटिया आदमी हरों रे, गौंटिया आदमी रहितों त 1000 बर मैं आंगनबाड़ी में दौड़त दौड़त जातों बे। बे पाको, तोर तो शादी होइया बे, तोला पैसा मिलही चे रे। हाँ बे, कैसे भुला गेन? तोला त मिलही बे। अरे हाँ यार, मोर तो शादी होइया है, मोर तो डौकी के नाम में मिलही चे। चल, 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 जल्दी चलो, जल्दी चलो, मैडम घर चल दिही। अभी ताक होवत बे, अभी दिन भर रही। नहीं, नहीं, अभी चलो, अभी चलो। तुम लोग के देखे मेरा माथा चकरा जाती है। घर में साग रांधती हूँ तो नून के जगह मिर्चा, मिर्चा के जगह नमक, नमक के जगह हल्दी। ये सब समस्या हो रहा है मेरे साथ। चलो जाओ तुम लोग। एक कनी पूछे बर आ हन मैडम, बता देते हो। मैं तुम लोग को कुछ नहीं बता सकती, तुम लोग जा सकते हो। ये भारी करलई हो गे भाई पाको, ये मैडम ह त भयंकर भड़क गे बे हमर बर। ये सारा सन्नाटा से तिताए, पूरा दिमाग ला खराब कर दिस। मैं काय करों बे, कोतवाल बाबा किहिस तेला बताओं, तेकरे बर सारा घेरी बेरी रही रही कोई किथे। झन रो रे भाई सन्नाटा, झन रो रे, ओ की देथे बे। हो ना बे, गाँव के हो चल घेरी बेरी सारा उलू उलू पट्टे। झन ऊपर ना बे पाको, साले बेचारा गाँव के जितल घेरी बेरी ऊपर थस, रोज रोज थोड़ी ना कही बे। आता ओ साले जी छुट्टा से दिन मोर काम हा बिगड़त हे, मोर पैसा मिल जातिस ते हा। नहीं बताते तो जानते घलोक नहीं, सारा होशियारी बघारत हे। हाँ बे, नहीं बताती तो जानते नहीं। हाँ बे, सन्नाटा नहीं बताते ते जानते नहीं रे। तबे मोर असन समझदार आदमी कहाँ पाहूँ बे? चल भाई, मैं भर नहीं झोंकों, मोर संगवारी मन झोंक ली, बताओ सारा उही उलू पथो। नहीं उपटों भाई सन्नाटा, ले, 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 चुप रहा, चुप रहा, हैं? एक कनी पूछे ला हन, बता देना मैडम। नहीं बताऊंगी, बोला ना, चलो जाओ यहाँ से। अबे एक बोझा कच्चा चना दूं कि बोल ना बे, तहन बताही रे। देख मैडम, बताबे ना, त तोला एक बोझा कच्चा चना देहूं। वाह, सही में? हाँ मैडम, सही कहत हन, लबारी नहीं मारत हन। एक बोझा चना म नहीं होय, लखोड़ी अउ मसूर लाहूं तब बताहूं। अरे ते कि मैं तोर बर चना होरा भूंज के ला देबो मैडम, ते बता सही। गौकी नहीं मानथे, चना होरा भूंज के लाबे, मसूर अउ लखोड़ी कैंसल। मोर बर अब सीधा एक झोला चना होरा लाहूं। हाँ, ते का का पूछना चाहत रहे ले पूछ। अबे, अभी मैडम के लैंग्वेज बदल गे रे, अभी भारी इंग्लिश झाड़त रहिस रे। चना होरा के नाम ला सुनिस होही लैंग्वेज बदल गे बे। ओ का है ना मैडम, मोर शादी होइया है, त मोला मिल सकथे का कि पूछे बर आए रहों। शादी होइया है या हो गया है? अभी नहीं होय मैडम, होही त तोल कारड देहूं, आबे भात खाए बर। हाँ, कारड दोगे तो क्यों नहीं आएंगे, पूरा घर भर आ जाएंगे, उसमें क्या है? बिहाव न्योता देने आए थे जी? नहीं मैडम, अभी मोर शादी नहीं होए, होइया है त मोला मिल सकथे का महतारी वंदन योजना के लाभ हा? तुम्हारे डौकी का आधार कार्ड में तेरा नाम डला है या उसके दादा का? कोन जन मैडम, ओतेक ला त महूं नहीं जानो, रहा पूछे लगही। अरे पूछते तक तो यहाँ फार्म भरना बंद हो जाएगा। वाह, त अब कैसे करे जाए मैडम? अच्छा एक बात बता, तेरे खोजे कितना दिन हो गया है? मोर डौकी के मैडम, मोर डौकी ला उही दुए तीने महीना होही ना रे। हाँ, दू अढ़ाई महीना होत होही, ज्यादा नहीं होथे। ओ दे, दू अढ़ाई महीना होहे कहात मैडम। हाँ, तो उसके दादा का नाम डाला होगा, तेरा नाम नहीं डाला होगा। ओखर से का होही मैडम, आधार कार्ड में नाम नहीं हे त? अरे बुद्धू चना होरा वाले, उसी से पता चलेगा रे, विवाहित है या अविवाहित है। अइसे का? मतलब जेकर बिहाव हो जाय रही, ओकर डौकी आ जाय रही, तिही ल मिलही ना मैडम? हाँ, आप समझे सही बात को। इतना देर से तेरा दिमाग में भूसा भरा था क्या? अरे अइसे का मैडम, मैं कहत रहूं, त हमर मन के शादी होही त भरबो नहीं मैडम? हाँ हाँ, भर सकते हो, भर सकते हो। ले त जावत हन मैडम हमन आय। अरे, तो मेरा चना होरा का क्या होगा? अरे, मैडम के चना होरा ल भुला गे रहेन। ले ना, भूंज के लावत हन ना मैडम। हाँ हाँ, ठीक है। और सुनो ना, तुम्हारे गांव में और कोई बचा है क्या फार्म भरने? भेजो ना, तुम्हारे गांव में बैठे बैठे असकटासी लग गया, टाइम पास नहीं हो रहा है। रुक, भरा है धुन नहीं भरा है रे। कोन जन रे भाई, भरा है धुन नहीं भरा है? चल ओला पूछथन। चल ता। कहाँ हस रे पुर्रू? हैं? कोनो चिल्लाथे का रे? अरे कोन हो रे? अरे हमन हरन रे पुर्रू। अरे तुमन हरो रे, मैं कुकुर माकुर घुसर गे होही कहत रहूं। तोला आदमी नहीं दिखे सारा, कुकुर माकुर किथस? मैं जानत हों बे, तुमन हरो किके। आदमी अउ कुकुर के आवाज तो समझ नहीं आवे? आथे बे, समझ आथे महू ला। बताओ कैसे आना होइस? वहाँ भीतरी डहर का करत रहेस बे? कुछु नहीं बे, बैठे रहूं बस अइसने। वो का हरे खटर खटर बाजत रही तेन भाई पुर्रू? मोला लगथे बर्तन उर्तन मांजत रही तैसे लगथे टूरा हा। हाँ रे, बर्तन मांजत रही रे। हाँ रे भाई, बर्तन मांजत रहे हों रे। भौजी ह कहाँ गे बे, तेन में ते बर्तन वर्तन मांजत हस? का करी, टीवी देखत सोय होही। भौजी ह कहीं काम बुता ल नहीं करे रे। अरे कहीं नहीं करे रे भाई, सब बुता ल मुही ल करवाथे रे। का होगे, मुंह नानचुन करके एमेर खड़े होगे हस? मैं कहाँ मुंह नानचुन करे हों, एमेर तो खड़े हों, मोर संगवारी मन आय ता। कैसे गुड्डू हो, कैसे आहो? वो पुर्रू भैया से थोड़ा काम रही, ता रहेन। का काम रहिस गा? ओ का है ना, अब पुर्रू भैया ल 12,000 महीना मिलही, तेला बताए बर आ रहेन। वाह, सही में रे, मोर तो पोस्टिंग बदल गे भैया, अब तो मैं कहीं काम बूता नहीं करों। चल रे, मोर गोड़ हाथ ला चपकबे। अरे भैया, 12,000 महीना कमाबे त तो गोड़ हाथ ला चपके लगहीच। हम तो 12,000 कमाबो रे, अब तो बर्तन वर्तन मांजे नहीं लगे रे, ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका। अबे पगला, तोला नहीं मिले रे, ओला भौजी ल मिलही। 12,000 महीना नहीं, 12,000 सालाना। वाह, सही में गुड्डू? हाँ, हाँ, तुही ल मिलही। जा आंगनबाड़ी में फारम भर के आ जा। सुन ना जी, सुन ना जी, अब तोला 1000 मिलही त 500 मोला दे जाबे आय। 1 रुपया नहीं दों तोला तो। वाह, दे देबे ना भौजी दू 400। अब सबो सबो पैसा का करबे? वाह, हर महीने मेरे ब्यूटी पार्लर का खर्चा 500 रुपया है। अउ तेऊ महीना मोला 1000 रुपया इसने लग जाथे, ते मिला तेले उही में लगाहूं। भारी तक खर्चा है भौजी तोरो वो। ओखर ले जादा ढलई में हमन एके दिन में कमा देथन बे। ए, का 1000 बर एकर पाछू पड़बे? हाँ, त जा ना, रोज 1000 कमा लेबे, जावस काबर नहीं कोढ़िया गतर के? अरे दादा रे, मोर कोढ़िया कहि देस, देखबे आज जात हों मैं ढलई में। ए रे, बिना हाड़ा मांस के साले इसने राहर काड़ी बरोबर हस, कोन जन जाबे त कैसे हो जाबे ते। ये दे, ये दे, जब ले आ तब ले रेगड़ातेच हो, मोटाते नहीं हो गोकन। फेर पुर्रू में तो जब के देखो तब के ते इसने झसबे, कब रेगड़ाएस कब मोटा हस बे। देख ना गुड्डू, जबरन के जबरन मोला बदनाम करथे। हाँ भौजी, जबरन के जबरन बदनाम करत हे। ये में का पंचायत चला तुहर मन के रे? ओ कहीं नहीं बड़का दाई, ओ महतारी वंदन योजना वाले फारम ला भरे हो धुन नहीं कि पूछे बर आ रहेन। ए काय फारम है बेटा, हम तो नहीं भरे हन रे। ये फारम ला भरबे ना बड़का दाई, तो तोला हर महीना 1-1000 मिलत जाही। वाह, सही में रे। ओहो, कब के मिलत बेटा, अभी बता तो रे। अभी ई महीना मिले के शुरू होही बड़का दाई, जल्दी जा आंगनबाड़ी में फारम ला भर के आ जा। हाँ बेटा, हाँ रे, अभी जात हों रे। बड़का दाई, बड़का दाई, तोला 1000 मिलही तेमे के मोला 200-400 देबे ना ओ। तोला काबर देहूं गिरहा, मोर मंजन के करजा कते कन होगे, ओला पटाहूं नहीं का? ते मोर बड़का दाई हरस, ते मोला देबेच। तो डौकी ल नी मांगस, उहू ला त मिलही एक एक हजार, तुंहर पैसा ल कहाँ करहूं? ओ पूरा पैसा ल धर के ब्यूटी पार्लर जाहूं किथे वो। त हमू नी जाबो रे ब्यूटी पार्लर। जाओ रे भाई, हम ही हो गेन फोकट राम गिरधारी। जय जोहार संगवारी हो, वीडियो ह कैसे लगिस ओला कमेंट में बताहू, अउ अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा देहू संगवारी हो। अउ हमर वीडियो में कमेंट करइया भैया मन के नाम हे मुकेश बंजारे, मधु बंजारे, धनराज बंजारे, लोकेश बंजारे, दीप्ति बंजारे, रुद्रा बंजारे, बसंत बंजारे, रामहीन बंजारे, गेवरा बेमेतरा से। चोवाराम साहू, नेहा साहू, चंचल साहू, डोंगरगढ़ छत्तीसगढ़ से। शिवम ध्रुव, साक्षी ध्रुव, रितु ध्रुव, शांतनु ध्रुव, भाटापारा से। आनंद यादव, रायपुर से। रोशन साहू, गिधवा से। विमल मरावी, मलाजखंड से। ललित कुमार कौशिक, कवर्धा से। संसार कुलेश्वर साहू, देव पटेल, जिला सक्ती से। कमुद मरावी, छत्तीसगढ़ से। पृथ्वी निर्मलकर, मुंगेली से। अब मिलथन अगला वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।